आई जब यह हम मनीष पांडे, ग्राम तराव, जिला गाजीपुर, तमाम भोजपुरिया श्रोतागण के हाथ जोड़ के गोड़ लागतानी और अपन दिल के दर्द सुनावे जा रहल बानी। दर्द में जीना, कलेजे को सीना, जान बिना क्या ये जिंदगी है जीना। कैसे जिंदगी बिताए, कैसे जिंदगी बिताए, छोड़ के जानी जाई है रे। कैसे जिंदगी बिताए, छोड़ के जानी जाई है रे। जेकारा के दिल में हो बानी बसवल, कैसे भुलाई रे। कैसे जिंदगी बिताई, छोड़ के जानी जाई है रे। कैसे जिंदगी से नीर हो, पतिया के बिन हो। कैसे जियब अपना सोना के बिन हो। अखिया से नीर हो, बतिया के बिन हो। कैसे जियब अपना सोना के बिन हो। कुहू के दिल हर पल रोवे, कैसे मनाई रे। कैसे जिंदगी बिताई, छोड़ के जानी जाई है रे। कैसे जिंदगी के मनाई, कैसन जुदाई। कितनो रोवब के चुप न कराई। मन के मनाई, कैसन जुदाई। कितनो रोवब के चुप न कराई। पागल भइल बहट तोहरो मनीषवा, कैसे बताई रे। कैसे जिंदगी बिताई, छोड़ के
स्टूडियो गाजीपुर।